स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो आज के स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे के ओर से। आप सभी के बता दी कि भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और दूसरा बोलबम के गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा दिन भर में 4 चिलम पियता। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ये गाना के लेके आप सब खातिर बहुत बड़का खुशखबरी भी बा। आप सभी के बता दी कि ये गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो चुकल बा। तो आज के वीडियो में हम आप सभी के बतावे वाला बानी ये गाना के रिलीज डेट और टाइम। गाना के रिलीज डेट और टाइम बतावे से पहले हम आप सभी के बता दी गाना के टीम के बारे में। ई गाना के गौले बने रितेश पांडे जी और ई गाना के लिखले बने प्रभु विष्णुपुरी जी और ई गाना के संगीत से सजैले बने छोटू रावत जी। आप सभी के बता दी कि गाना के काल सुबह यानी 10 जुलाई सुबह 7 बजे वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल जाई, जौना के आप सभी जाके सुन सके। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट कर दी और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।